और हमनी हल्ला करे लगनी से तो हमनी के कहो तारी से बोलू काहेला बोलू हल्ला करो तानी बोलू ये लोग बोलू जान जाई से बोलू हल्ला नत करी ये जगह बा ये जगह पर है ये जगह बा खून से त गिरल त हाली खून टिप देले रहली है। अच्छा तो मार के माने वजह से लेके सुता दी। हां आ ओकरा बाद निकाल के हिया सुतैले रहली है खून हाली नीप के हमनी के कहो तारी बोलू हल्ला नत करी लोग से बोलू आदमी आवता बोलू थाना बड़ा बाबू कहलिए बोलू ले जाके फूक देला का थाना में गिर रहली है ई का हम दे दिन आ कहो तारी से बोलू थाना कहला के बोल फूक देला पछाती का तैयार हो गल बा से तो पछाती तैयार होके आवता बोलू लेके जाई लोग बोल फूके हल्ला बोलू मतलब कि न तो रोई हल्ला उल्ला नत करी बोलू लोग जान जाई एक मतलब ये न भइल जे लोग ना जाए तू बच्चे के चक्कर में मतलब कि बारू जे हम एगो लोग के कम जे नहीं जानकारी मतलब कि ना कही लोग तो हम बच जाए। ओकर बाद जा कपड़ा मतलब हम आयल उनका भाई मतलब हम पति हमारा आयल तो देखलक जे केंग मर्डर कइले बाड़ी तो पूरा में मतलब कि कुछ से मतलब कि गांथले उतले रहली है नु रोड से छेदल बा। हां मतलब कि पीठी उठी सब करे जो पीठी उठी सब उनका गांथर रहलक कुछ बड़ा निर्दयी रहली है बहुत कट्टर बिया। हां हमनी बोली नु तो हमनी के लागे मारे उड़े के धीरावे लागी बोलो हम कुछ करी तो दुनिया के मतलब कि गंदा गंदा गाड़ी लगा लगा के बोले दूसरा से होय करा देम हौ करा देम मतलब बोली लोग तो बोलू एका से हमनी के डेरा के रहत नहीं जी ओका से हम डेरा के रहत रही हमनी के मतलब कि सब पटदार बानी सा सब ओका से डेराइए के लोग रहत रहली है। हम भौसुर बोलियन त हम भौसुर के लागियन मारे आ कहियन जे घर में से बोलू भाग ये हमर घर है बोलू बोलू जे बोलू मुआ बोलू न तो तोर पट्टी पदार सब बोलू लग में रही बोलू कोनो कुछो ना बोली तोरा बोलू इतना ना पीस पीस बोलू काटम जे कोनो कुछो ना बोली पट्टी पदार तोर कुछ ना बोली। तो पीड़ित परिवार बेसहारा बा बेसहारा के सहारा बनी। वीडियो को ज्यादा शेयर करी वीडियो रुआ यूट्यूब फेसबुक देखे मिली अगर हुआ यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब करिए वीडियो के ज़्यादा शेयर करी चूँकि पीड़ित परिवार के इंसाफ मिलो उ निर्दयी माता जन कहल जाला कि कुमाता हो गई बिया और उ बच्चन के अनाथ कर दलस घर के परिवार के मुखिया के हत्या करके। मम्मा एक साधारण नागरिक लगे का जानी कहाँ से आयल और हम के बापे के डस ले कहाँ से नु आयल बिया। प्रेम विवाह में एक प्रेमिका अपना प्रेमी के बलि दे तरी उहे प्रेम विवाह के बाद जौन 7 जन्म तक साथ निभावे के कसम खाइल जाला। लेकिन ई घटना मोतिहारी जिला के बंजरिया गांव के मामला बतावल जाता है जौन चैलावा पंचायत बा। वो गांव पर पहुंचल बनी उ घर पर पहुंचल बनी उ माता पिता के 3 गो बेटी और एगो बेटा बाड़े जौन एक बेटी अभी मौजूद नहीं थी आपन ही महतारी ए बच्चन के पिता के जान से मार देली। पूरा मामला बावे 2002 में उस सोनी खातून के प्यार होता वे कमलेश गोसाई से और प्यार भैला के बाद कमलेश गोसाई ब्याह कर लेता रहे जौना से सोनी देवी बन जाता रही और उ ई घर में आवता रही। लेकिन परिवार वाला के पता नहीं है कि इच्छाधारी नागिन बाड़ी जौन परिवार के सदस्य के मुखिया के डस लेता रही और हत्या हो जाता वे। हत्या के बाद से अपन षड्यंत्र जौन रचले रही प्रेमी के साथ उ प्रेमी फरार बा और उ आरोपी महिला के गिरफ्तारी हो गई बा और जेल में महिला बाड़ी। तो परिवार के घर पे पहुंचल बनी पूरा मामला के जानकारी लेम कौना प्रकार के घटना के अंजाम देवल गई और ये बड़ बेटी बिया परिवार के। तो कैसे का हत्या भइल बाबू तारा पिताजी के। हम मम्मा एक साधारण नागरिक लगे का जानी कहाँ से आयल और हम के बापे के डस ले कहाँ से नु आयल बिया। गजाधर साहब बड़े उनका से प्रेम करते लिया। हाँ लगभग 3-4 साल से 3-4 साल से गजाधर साहब आवत रहने जा। हाँ हम तोरा के खाए पी ला रोकी लेकर के नौ जाला तो खाए पे ला तो उनके ना मना करेला इतना लोग आवता तो यही पर माई खिसिया जाए मारे लगी ईटा पर चला के और वो बहुत दारू पियत रही है। तो परिवार के मुखिया कमलेश गोसाई के हत्या कर दिया जाता। हत्या के पीछे कमलेश गोसाई के पत्नी के हाथ बा। बड़ बेटी उतरी ले बिया देख सकता नहीं कि जौन भी सफ़ेद कपड़ा बा पहन के जब बैठल बिया और परिवार के सदस्य कोई बड़ा लड़का नहीं के जौना से वजह से आज ये बड़ बेटी ही बड़ बेटा के काम आवतिया। कैसे कैसे का भइल बनी तार मम्मी के पास के आवत रहे गजाधर सा अकेतिया मार दिया लो काहे मरलस लो तारा पापा के मुआलैसन 2 गोड़ा मिल के गजाधर माई। तो तार पापा ना बोलत रहलन जब गजाधर आवत रहे तो बोलत रहे कतरे हमारा घर में का आवेली रे बहन से तुम्हारा घर में का आवेली तो भाग जात रहल है। अच्छा तो घर में दारू पियत लो। हाँ
दोनों गोड़ा। तो उ कमलेश गोसाई के माता यहाँ मौजूद बनी है। बउआ सब लोग आगना घर आवा जात रहा, हमनी के सब लोग का खाना बन गो रहे, सब लोग आवे जाए, हम कनी का भइल बा तो कहतरी जे राउर बेटा मर गए। हम कनी हाय बा हमर बेटा कैसे मर गए, हम बेचित रहो गनी तो कहता हाय बा मत रो। ऐसे जे थाना में हम जाके कुहाल बानी, बाँस कटाइल बा, पचाठी बानी, अब लाश जाई ओकरा बाद लोग हम्बा हो गए, सब लोग जाने लागल तो हिये हमारा बाबू के मड़ई में लेके धैले रहे लोग। हमनी के भइल 8 साल शादी के भइल, अब जानते जानते न आदमी जाने का 20 साल के लगभग में आदमी लव मैरिज क के शादी कइले रहलन। अच्छा, हाँ तो ई रिक्शा चलावत रहला तबे केहू से प्यार हो रहे। अब उहे न जानी। हाँ एक्सरसाइज चलावत रहलन त कहीं मोतिहारी कहाँ भेटैले रहलन त कहीं लिया के यहाँ लव मैरिज से शादी कइले बरन। अच्छा, तो फिर कैसे ही हत्या हो गई? तो फिर हिनका हमार दियादिन कहत रहली से बोल जे जाई कमाए, तो मतलब कि रोज कमाए जात रही। अभी कह घर में करत रही ना, हम भसुर तो ना आवत रहल ना देखे। आ जब हम भसुर देखिए बोलिए तो हम भसुर के लागिए न मारे, बोलो काहे बोल तारी, बोले जो हम कुछो करिए। हम भसुर मतलब कि पियत रहल न हल्का, आ हम दियादिन ज़्यादा पियत रही, गजाधर से आवत रही, जात रही घर में, हमने बोलिए तो हमने के गाड़ी उड़ी देवे लगिए। तो कमलेश गोसाई जन बाड़े की रिक्शा चलावत रहे, रिक्शा पर ही बैठे के दौरान एक लड़की से प्यार हो जाता है। प्यार के बाद प्रेम विवाह होता, प्रेम विवाह के 20 साल बाद उ प्रेमिका के फिर से एक बार प्यार के भूत चढ़ता है और उ प्रेमिका गजाधर शाह से फिर एक बार प्यार कर बैठतिया। और बुखार जब ओकरा प्यार के चढ़ता तो गजाधर शाह के साथे मिल के कमलेश गोसाई के हत्या कर दिया जाता। हत्या के बाद परिवार में बहुत ही मायूसी बावे। हालांकि पुलिस कार्रवाई करते हुए उस सोनी देवी के गिरफ्तार कर जेल भेज दिला बा। बाकी पुलिस अपना कार्रवाई में जुटल बिया। 20 बरस पहले से कमलेश गोसाई प्यार करतल हन, आ प्यार कैला के बाद में ओकरा से शादी कैले वो लड़की से। ओकरा बाद में जवना लड़की के घर चलावे के चाही, वह लड़की जब अपना पति के हत्या कर दिलक तो बच्चों सन के कर सकतिया और घर में जौन परिवार बा ओकरो के हत्या कर सकतिया। मगर यह तरह सोनी देवी के ना करे के चाही। जब सोचे के चाही हमारा पास में 3 गो लड़की बा, एगो लड़का बा, तो सोनी देवी जौन जायज नाजायज कैले बड़ी ओकरो नाजायज उनका फल मिले के चाही। तो बिल्कुल देख सकतानी कि परिवार जनबा इंसाफ के मांग करता। जौना परिवार के मुखिया प्यार करता, प्रेम विवाह करता, प्रेम विवाह में 7 जन्म तक साथ निभावे के कसम खाता। लेकिन ई प्रेम विवाह के बाद उस सोनी देवी के द्वारा परिवार के मुखिया के अपना प्रेमी के साथ, नायका आशिक के साथ मिल के हत्या कर देवल जाता है। एगो आदमी 4-5 साल से गंदा मतलब कि आदमी गंदा बारले बारी आवत रही जात रही, तो हमनी बोलेम से तो हमनी के लागियन गाड़ी देवे। ओकर बाद बोलेम से जे यहाँ काहे कइल बा, तो हमनी के लागियन दुनिया के मतलब कि बात गंदा बोले। वो एक चलते कर्जा पैसा कार के हई देवाल हमनी घिंचले बानी सा, कर्जा पैसा कार के जे उ कहत रहलन जे तू मरिए हम देखे, हम मरम तू देखिए, नहीं पास तू अइए हमरा में हम तोरा में जाएम। ओहि के खातिर हम सब यहाँ से वहाँ घेरले बानी। आ मैले बरान हम भसुर के रखले रहलन हुआ अंगना में, तो हुआ हम तो खून सब नीप देले रही है। और हमनी के कहत रही से बोल जे थाना में जाके रिपोर्ट कर देले बानी, बड़ा बाबू कहले बरान का आदमी जाके फूक देवेला। ओकर बाद बोलू पाछाटी का आदमी बनाना तैयार हो गल, आबत बोल लोग लेके बोलू जाके फूक दिया। आ तब अपन जाके पति के फ़ोन करनी जे यहाँ आई, अपने के भाई के डेथ हो गल बा। हम पति आके पूछलन जे कहेंगे बता, पति के कहता बोलू बाबूजी बोलू चिंता मत करी से, बोलू सब चीज़ ओके हो गल बा। आवता लोग बोलू लेके जाई फूके, ट्रैक्टर चलावेलन हमार पति। अच्छा, हाँ। तब बच्चा छोटा छोटा बड़ा सन ऊपर कैसे बच्चा बा तो उनका अथी मिले के चाहिए नु, मतलब मान लीजिए भीख मांगे उतने बच्चा कहना चाहिए भीख उख मांगे, स्कूल के पढ़ाई लिखाई उनका चाहिए नु। तो सरकार से ये नु विनती रही जब 3-4 गो बच्चा बा उनका मदद कुछ करी, जे वो अपन पढ़ी लिखी खाए पिए शादी ब्याह के तंगा अथी करियन सरकार। तो उस सोनी के चक्कर में ई परिवार के सोना माटी हो गई बा। अटी पटी पर्दार में भी रोज विवाद होत रहा, झगड़ा होत रहा, जौना के वजह से महिला के द्वारा कर्जा पैसा लेके ई घर के बीचों बीच दीवार खींच देवल बा, उ लक्ष्मण रेखा खींच देवल बा कि उ जन गंदा महिला बिया सोनी देवी ओकरा से विवाद ना होके, झगड़ा ना होके। और ई जब पर्दार अटी पटी के लोग जब आवेला तो उ सोनी देवी के द्वारा गाली गलौज कइल जात रहा और आरोपी सोनी देवी के द्वारा ही अपना प्रेमी के साथ मिल के उ व्यक्ति के कमलेश गोसाई के हत्या कर देवल गइल बा।